समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा महायुधपीठे तटे भीमरत्नं वरं पुण्डलीकाय दातु मुनीन्द्र समागत्य तिष्ठं तमानन्दगङ्गं परमं बलितं तटे पाण्डुरङ्गं पांडुरंगा नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा नमो चंद्रभागा नमो पुंडलिका नमस्कार माझा विठ्ठल पांडुरंगा ज्ञानेशम ज्ञानमूर्तिं च साक्षात् प्रेम स्वरूपे नाम नामदेवं च दयामूर्तिं नाथं वन्दे पुनः पुनः वैराग्यस्य परममूर्ति देवक्षेत्र निवासिना तुकाराम महाराष्ट्र भक्ती राज्य चतुष्टक्रम कलावत्न जीवोधरार्थावतारं कलंकांक तेजोधिकामोदिवक्रं खलानिश्चमान मनोनारिदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेव नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा गुरुशी वंदावे मग साधन साधावे गुरु माझे माय बाप दर्शने हरे ताप आपुला तो एक देव करुणी घ्यावा तिने विना जीवा सुख नोहे हेरते मायके दुःखाची जनती नाही अद्यंती अवसान प्रस्तुत प्राप्त संप्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जग